पर हम लोग ने डिसाइड कर लिया है कि यहाँ पर बहुत सारा केफ रखेगा। मस्त यहाँ पर आकर के रील शूट कर सकते हैं, फोटो खींच सकते हैं, लेकिन दौर पर मत करते ना, दिल में सीता लग जाएगा रे। सो हे गाइस, गुड इवनिंग, वेलकम बैक टू माय न्यू एपिसोड। आज इसकी व्लॉग शुरुआत कर रहे स्ट्रेट फॉरवर्ड आउटसाइड से। एंड आज का दिन ये देखो गाइस कितना उजाला है, एंड ये सब कुछ एरिया आज रात से उजाला हो जाएगा। आई एम रियली फील गुड एंड आई एम रियली सॉरी मैंने आप लोग को बहुत दिन से अपडेट नहीं किया। आजकल हम लोग का शेड्यूल बहुत टाइट है, इसलिए वॉक नहीं मिल रहा है, वॉक में व्लॉग नहीं डाल पा रहा है, लेकिन हम लोग ने शुरू कर दिया डेकोरेशन। अब बिहाइंड द सीन में हम लोग ने बहुत मेहनत किया सीरियसली, एंड आप लोग को पता है हम लोग डायलॉग होता है ना, मेहनत का फल अच्छा होता है। एंड हम लोग भी होप ऐसे कर रहे हैं कि हम लोग ने बहुत बिहाइंड द सीन में बहुत मेहनत किया, तो वी आर रियली होप दैट हम लोग का डेकोरेशन एक नंबर होगा, बहुत मस्त होगा। एंड आप लोग को जब हो जाएगा सिनेमेटिक के साथ साथ देखा दूंगा। अभी हम लोग अच्छा तो फिनिशिंग हो जाएगा। एंड या चेक की साथ अभी थोड़ा प्रोसेसिंग में चल रहा है। एंड यहाँ पर हम लोग ने जड़ रख करके वो आए जस्ट ही ओके। यहाँ पर दो आदमी बैठेगा, बैकग्राउंड ये होगा, और इस फ्रेम में फोटो खींचने से कितना मज़ा होगा। एंड अच्छा होगा मेरा शायद मेरे हिसाब से इस एरिया में। देखो अभी हम लोग यहाँ पर ये डाल रहा है, एक्चुअली बैकग्राउंड अच्छा नहीं है ना, वहाँ पर बिल्डिंग दिखाई दे रहा है, फोटो अच्छा से नहीं आता है, इसलिए हम लोग ने थोड़ा आइडिया करके ये हम लोग ने लगा रहा है। जैक की साहब भी हम लोग टाइम बहुत टाइट है, इसलिए ग्रुप डिवाइड करके काम कर रहे, कोई लोग ऊपर में काम कर रहे, कोई लोग नीचे में काम कर रहे, कोई लोग अंदर में काम कर रहे। जा करके आप लोग को डेस्क को दिखाई देता हूँ। नहीं मैं अंदर डे रहा लो वे, ओ ओ अंदर डे रहा लो वे, वो से ना दे আপনি কি করে আছেন লাইট চলে বলে ফিট করে ওয়েরিং লাইট কানে করে আছেন চলো ফলো করে দে না ভাল না ও हम लोग ने बहुत सारा क्यूट क्यूट धारा बन करके रखा है। रब में तो आसमान में वो जन चमकता है ना, वैसे ही रब पर ऐसे सीन होगा कुछ। एंड चेक दिस आउट, यहाँ पर हम लोग ने मेरी क्रिसमस मेरी क्रिसमस कौन तू, यहाँ पर चेक दिस आउट, यहाँ पर हम लोग ने कितना अच्छा से मेरी क्रिसमस लिख करके रखा है, बहुत अच्छा डिजाइन। यहाँ पर हम लोग ने डिसाइड कर लिया है कि यहाँ पर बहुत सारा गिफ्ट रखेगा। चेक दिस आउट, सी फरी ऐसे कौन ला गिफ्ट, तो क्रिसमस गिफ्ट ये है हमारा गिफ्ट रेडी दे फोय ऐसे ना मनु खान ब्रालो बोले कुन बावो इधर लकी हो ये दे ओरिजिनल गिफ्ट भी दूधा से नकली भी इनी मोहन नकली खान भी यदि लगाइए ना इन पाथर खान की गुरीना से यदि जो मनु खान बीस थके ना तो टन लाख ओबर दे आज तुई दफाल आज यदि ये डेकोरेशन का एरिया रास्ता का आसपास है, तो हम लोग इतना अच्छा कर रहे हैं कि रास्ता दे कुनुवा बाइक खान जो लाइक ना जाए एकदम दे रास्ता भी आसे मोकन जे सही सही दखान एक्सीडेंट होले पिछे पोए जे मोन इतना अच्छा से कर रहा है कि एक्सीडेंट करने में मैं तो बहुत वो डर है अंदर में। ओह माय गॉड, हार्ट ब्रोक
Christmas last been wrong as now. Oi. Ita jige je mugi. Merry Christmas ase to lewe mohan Merry Christmas likhi je do. Ido kone bon guri jena itia restart guri bolia je. But it's okay. Art dalena na. Oi, art dalena. Game loss of time. For 9 minutes. Kali to Sunday ase. Sunday ase to kali. Ah, oi আজি কিমান বাড়িব এইটো সব করব কালি তো রেস্ট করব সোজা দা আজ রাত কমপ্লিট হোক লেকিন আজ পি কমপ্লিট নাই ও বাইঙ্গা অ্যাকচুয়ালি কাল সানডে তো আজ রাত কিতনা মেহনত কর সকেগা উতনা করেগা বার আই ডোন্ট থিঙ্ক আজ ফিনিশিং হোগা ইয়ে সব ভি কাটনা পড়েগা না বেঞ্চ লগে না এবি তো ইদো পেঞ্চ দো তুই কি বই কেনা আছে নয় তুই কি বই কেনা থাকে তো হাইট কাদা আছে কই কেনা না জানে বালি জিঙা খালি পাউডি আছে না পারফেক্ট ইয়া ওপ ওপ তো আপনি তো কি বানাইছে সাদি বাল দেখি সব দালে বাল ওলাও দে প্রতিদিন না ওই তিন দিন তো মান খাস নাই ওই লেবে প্রতিদিন ভালো লাও এন একচুয়ালি আবি রাত হো রাই লেগিন রাতি দে লাইট লাগাম দো কুটি বি আছে না কুটি সুন্দর আছে না ইদু সবলে বারে না ইদু গনে মোহন ওই অল রাতি হইছে ওই লেবে ইনি কাম ঘুরে আছে মিন্স মোহন লাগ জলদি সবলে করনে জ্যাকি সব কিতনা মজা লাগ রাই আসমান মে জেসে ফিল কর রাই রে মেরে পে দেখা দেখো এ দু আদমি কবল পেট করকে ফটো খিচে গা বেক মে ইস ফ্রেম মে চেক কিতনা আচ্ছা লাগ রা মা কসম ইহা ভি হে মেরা দোস্ত লোক জলু করনে খুশনেছি মস্ত ফটো খিচতে বস এক রিকোয়েস্ট হমলোকে ইতনা মেহনত ডেকোরেশন করকে রাখা তো ইয়ে তোর ফোর মত কর দে না মন মে সিতা লাগ চাই করে এক ফটো তো বন্ধা সিরিয়াসলি এসে মানুখান পিছি মানুখান ইনা ঘুরে না বাট আইনো মেরা ভয়েস আপলোক এসে নাই করেগা মস ইয়াবার আগরকে রিল শুট কর সকতে ফটো খিচ সকতে লেকিন দোর ফোর মত কর দে না দিল মে সিতা লাগ চাই করে
কি কইছে কর্না হ্যাঁ শিবাল বানাইছে দে ও শিবাল বানাইছে তো ইতেবি মনুরা জাদম দে মাগি দুইরা শিবাল বানাইছে দে কইছে দে মখান গে আর মই আর মই থ্যাংক ইউ কইছে দে লাইন দে আর মানু কান কি কিমান ইনিয়া গরু মখান ইমান কাম গরু রাতি দে হইলে মর্নিং দে হইলে এতো কারণে আই গে না মখান গে আর বেশি ফল ঘুরিছে দে বেশি ফল আছে রে সুন্দর আছে আর একটা ফটো খিচি না যাবো রে ইউ ক্যান অলওয়েজ ইয়ে ইউ ক্যান অলওয়েজ দিস আলুং গে মই অলপ পুরা মারিব রে থাকে নাই রে লাইট লা কাম কিমান থাকিছে হি ইজ ভেরি গুড ইন লাইট লাইট ফিট করিবলে কি কি মেকানিক মেকানিক লা কি কি কাম করিবলে হি ইজ ভেরি গুড এ তাই না থাকিলে ইটু লাইট ইম্পসিবল থাকিছে বাট আলং আলং নেই মেহনত নেই গিয়া লেকিন মেরা সপি দশ লোক নে মিল করকে টিম এক টিম ইউনাইটি থাকি আর মহান ইটু করিবলে বাড়িছে ইভেন মাইকি খান ইভেন মদা খান সব মিলি গে না থাকি থাকি বলে বারে ওরা মোহন কম্পি সাকসেসফুল হয়ে আছে এন রাডি হইলে বি লাইক টিম রক থানা তো রাব কাপ হয়ে যায় এসে বি সোচনে নাই লাগ যা দেয় আগের টিম সাত মে আচ্ছা সে কারণে সে তো আপলোক বি হামলোক কা ডেকোরেশন দেখ করকে গাঁও মে ইয়া খর মে ইয়া আপলোক বানা সক দে টিম রক বানা গর ইয়া ফ্যামিলি কে সাথ আপলোক এসে মিল জোগর মিল মিল জোগ করকে করো বহুত আচ্ছা লাগতা ইয়া লেটস গো হাত বিকা যে পার্টনার ইদুলা এরিয়া তো না জুলে তো না আবুয়া ইলা আইও বা ঠিক মতাক বা হে খরম মতাক তো ওয়ার ফাংশন না কি ইদুলা এরিয়া দে তো না জুলাই তো ইদুবি না জুলাই সারি আজি মান কি কী কাম করেছে তাই না থাকিলে ইতো কাম তো ইম্পসিবল থাকিছে বলিবি তাই থাকি ওরা পসিবল হো বায়া তো থা ক্রেডিট দে না যায় না তো সারি আপনার ইনস্টাগ্রাম ইউজার নেম তো কি থাকিছিল ডিসক্রিপশন দে দিদি ইমান ফল মানুষ আছে ফলো করি তাই না ওই তাই ফলো বেক করব ইমান খিজিরা ইমান দিন নাই তাই ইদো করব লেগি আর হসলা দাম বুঝে হাইট বি ইদো না পারাই গি ইন ইংগে সামনে এ চেক কি সব ইতনা ইতনা ইয়া মেরো সিরিয়াসলি ওর হামারা চুদু ইদো অন দ মন সেমি আছে ইয়া ইতো ওভার আছে ইদো এ এ সাবি দো কি আছে সালা আবি জাস্ট জাস্ট মেনে শুননে মে লাগায় কি কাল রাত দু দিন আদমি লড়কি আয়া থা মেরা দোস্ত লোক নে ও কে বলতে চেন্নাসে চেন্নাই এবার সাইছে হইলে মাকান ইমান সুন্দর সুন্দর আইগে না ইয়াদি ওরা ফটো খিচি গে না যাইছে গেছে তো ইটস রিয়েলি ফিল প্রাউড মুমেন্ট তোরা এচিভমেন্ট এ না ওই মোহামরা ইমান মেহনত ব্রা ঘুরে আছে মানুষরা ফাল লাগি গে না আইগে না ফটো খিচে আছে দমখান গাম দে ইনা কি কি করা তো উই আর উই আর ফিল সো হেভি আগের আপলোক বি ফটো খিচে না যা দে দশাই লেগে দিমি বুরানা বাজার ইয়া তো মহান কাম খতম হয়েছে ইনা বই কেনা আছে একবার লাইভ টেস্ট করিব
लाइक लाइट में अंदर का बैठने में अलग ही मजा होता है, जारो दारा फ्लाइट होता है तो आसमान में जैसे फील कर रहा है। चेक दिस आउट, दिस इज लोंगबा यो मंदिर तो काम खत्म हो जाओ मगन शोर खत्म होबा मा कसम कोए सेते छो मोयला सदी और एक बार वादा गुरिशे कोले गुरिशे थारु तो लाइक चुलाले अम्मा भल दिखी होय ई तो आसमान में जैसे फील करदा है मेरा दिल तो कारण कारण हो गया इस लाइट्स को देख कर कितना अच्छा है अपने लामोन दलामोन तो अंदर दे ऐसे होली फिर भी उसका दिल गार्डन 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 बोल रहा है गार्डन गार्डन गए नॉट गार्डन गार्डन उसका दिल गार्डन गार्डन हो रहा है ना गार्डन गार्डन हो रहा है गार्डन गार्डन हो रहा है एक्चुअली एक डायलॉग में है ना मेरा दिल गार्डन गार्डन हो गया है ऐसे बोला है लेकिन हम लोग तो वैसे भी अलग है ना मनोखन अलग करी ले मोखन भी अलग करे ना तो मेरा दोस्त का दिल गार्डन गार्डन हो रहा है ठीक है ये व्लॉग तो यहाँ से नकदा देता हूँ ये व्लॉग फिर कल ज्वाइन करेगा अभी के लिए बस यही एक्चुअली अभी लाइट चलने वाले वो देख करके थोड़ा मजा लेकर के इसको एंड सिनेमेटिक जैसे लगा लेन मीनो इन कमेंट सेक्शन या विद द सीट बाय संगा बाय बोलिए ना बाय बाय गुड नाइट बोलिए ना गुड नाइट ए गुड मॉर्निंग भी कोई दे गुड मॉर्निंग